ए रंग झांझर मच गे रन मा गा। दुर्गा उमियाए। कोन ला खाही, कोन ला बचाही, काकर जिनगी के दिया बुझाही। संग दे बर काली आगे ना, दुर्गा उमियाए। ए रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। कोन ला खाही, कोन ला बचाही, काकर जिनगी के दिया बुझाही। कोन ला खाही, कोन ला बचाही, काकर जिनगी के दिया बुझाही। संग दे बर काली आगे ना। प्रेम से बोलिए दुर्गा मैया की जय। बोलिए कालिका मैया की जय। बोलिए चंडी मैया की जय। ए रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमियाए। जय हो। वरमाला गोहराएगा। हे भाई, इन तीनों लोकों में अपना आधिपत्य हो, ऐसा कोई उपाय कीजिए। अवश्य भ्राताश्री, अवश्य। इन तीनों लोकों में अपना ही आधिपत्य होगा। सभी जगहों पर हमारी पूजाएं होंगी। सभी हमें देवताओं की तरह पूजेंगे। हाँ, परंतु उसके लिए हमें साक्षात परमपिता को प्रसन्न करना होगा। हाँ, उस परमपिता से वरदान मांगना होगा, घोर तपस्या करनी होगी। तो चलो मंदराचल, और वहां जाकर ऐसा तप करेंगे, ऐसा तप करेंगे कि परमपिता को आना ही होगा। यहो तीनों लोक मा राज चलाबो, कहिके मन म भजाई। ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। हे वत्सासुर बलि तुम, आंखें खोलो पुत्र, आंखें खोलो। मैं तुम दोनों भाइयों के अखंड तप से प्रसन्न होकर तुम दोनों भाइयों को वरदान देने आया हूँ। मांगो पुत्र, क्या वरदान चाहिए, मांगो। प्रणाम परम पिता, प्रणाम। यशस्वी भव। हे परम पिता, यदि आप हम दोनों भाई के अखंड तप से प्रसन्न होकर हमें वरदान देने आए हैं, तो हमें अमरता का वरदान दे दीजिए। हम दोनों भाइयों को अमर कर दो, अमर, अमर। हाँ परम पिता, हमें यही वरदान दीजिए। नहीं पुत्र, समस्त सृष्टि में जन्मे सभी प्राणियों की मृत्यु निश्चित है, इसीलिए इसके अतिरिक्त कोई दूसरा वरदान मांग लो पुत्र, कोई दूसरा वरदान मांग लो। ठीक है परम पिता, यदि आप दोनों भाइयों को अमरता का वरदान नहीं दे सकते ना, कोई बात नहीं, कोई बात नहीं परम पिता, आप हमें ऐसा वर दीजिए, ऐसा वर दीजिए, ना हम किसी मनुष्य से मरें, ना किसी देवता से, ना हमें कोई गंधर्व मार सके, ना कोई दानव, ना यक्ष, ना गंधर्व, ना किन्नर। हाँ परम पिता, हमें ऐसा ही वरदान दीजिए। हाँ। ठीक है पुत्र, मैं तुम दोनों भाइयों को ये वरदान देता हूँ, परंतु स्मरण रहे, तुम अपने वरदान का दुरुपयोग किसी भी नारी के ऊपर नहीं करोगे, नहीं तो तुम दोनों भाइयों का विनाश निश्चित है पुत्र, निश्चित है। ऐसा ही होगा परम पिता, ऐसा ही होगा। आपकी आज्ञा का अवश्य पालन होगा। प्रणाम परम पिता, प्रणाम। यशस्वी भव, यशस्वी भव। ब्रह्मा जी के वरदान से हम दोनों भाई शुंभ और निशुंभ अमर हो गए, अमर हैं, अमर। हे रंग झांझर मच गे रन मा गा। दुर्गा मैया। यहू वर पाए रे शुंभ निशुंभ, गजउत रंग ही मचाए गा। सरग लोक मा धावा बोले, भारी सेना सजाए गा। भारी सेना सजाए गा संतो, भारी सेना सजाए गा। सरग लोक मा धावा बोले, भारी सेना सजाए गा। यहू वर पाए रे शुंभ निशुंभ, गजउत रंग ही मचाए गा। सरग लोक मा धावा बोले, भारी सेना सजाए गा। अरे मूर्ख इंद्र, कहाँ छिपा बैठा है इंद्राणी के पल्लू में? बाहर निकल। अरे कायर, बाहर निकल। युद्ध कर रणभूमि में। देख, तुम्हारे समक्ष साक्षात तुम्हारा काल खड़ा है। हाँ, बाहर निकल कायर, बाहर निकल। ऐ असुर, न कर तू मनमानी। हाँ। ऐ असुर, न कर तू मनमानी। ये देख, इंद्र का वज्र है। क्यों करता है नादानी? अगर ऐसी बात है, तो युद्ध के लिए तैयार हो जाओ। हाँ, तैयार हो जाओ। यहू मात के झगरा देव दानव के भाई युद्ध मचाई गा। शुंभ दानव बल यहू मात के झगरा देव दानव के भारी युद्ध मचाई गा। शुंभ दानव बड़ भारी, देवता पार नहीं पाएगा। देवता पार नहीं पाएगा, देवता पार नहीं पाएगा। आसन छोड़ के इंद्र भगा। डर के मारे देवता लुका। आसन छोड़ के इंद्र भगाए। हाँ, भगाए। कहाँ जाएगा हमसे बचकर कायर इंद्र? देख, तू आज हमारे पैरों तले दबा पड़ा है। आज से इस देवलोक का अधिपति तू नहीं, हम दोनों भाई शुंभ और निशुंभ हैं, और तू हमारा दास। क्यों चंडमुंड, सही कहा ना? हाँ महाराज। आपके प्रताप से तो सारा संसार चीं चीं करता है। हाँ महाराज, अब से तीनों लोकों सहित इस देवलोक पर भी आपका ही डंका बजेगा महाराज। अवश्य चंडमुंड, अवश्य। अरे कायर इंद्र, इस देवलोक के सिंहासन पर बैठकर तुमने न जाने कितनी ही अप्सराओं के नृत्य का आनंद लिया है। आज इस विजय गाथा की खुशी में हम भी नृत्य का आनंद लेंगे। हाँ, परंतु नाचने वाली कोई अप्सराएं नहीं, स्वयं तू होगा देवराज, तू। सैनिकों! जो आज्ञा सरकार। इस कायर इंद्र को बंदी बना लो और हमारे दरबार में नृत्य करने हेतु पेश करो तुरंत। उठ, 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 उठ। अरे कायर, उठ, उठ, उठ। हमारे सरकार ने बुलाया है, उठ, उठ। हाँ। क्यों इंद्र, मजा आ रहा है? मजा आ रहा है ना? बहुत नचाए हो ना अप्सराओं को? कैसे? ये ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता थई तित्ता तित्ता थई। हाँ इंद्र, अब तू नाचेगा हमारे सरकार के इशारों पर। कैसे? ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता थई तित्ता तित्ता थई, ता थई तित्ता थई तित्ता तित्ता थई। नाचो। अरे नाचो। सुंदर, बहुत ही सुंदर। वाह। वाह, आनंद सरकार, अति आनंद। हाँ, इस डरपोक इंद्र का क्या करें सरकार? इसे मार दिया जाए या फिर छोड़ दिया जाए? हाँ, छोड़ देते हैं, इस कायर इंद्र को छोड़ देते हैं। परंतु कहाँ? वहीं सरकार, वहीं जहाँ कोई आता जाता नहीं। हाँ सरकार, वहीं छोड़ आते हैं इसे। कहाँ? वहीं जहाँ कोई आता जाता नहीं। वहीं जहाँ कोई आता जाता नहीं। वहीं जहाँ कोई आता जाता नहीं। हाँ महाराज, इसे वहीं छोड़ आते हैं, काले पानी के द्वीप पर। अति उत्तम विचार चंडमुंड, अति उत्तम विचार। तो इस देरी किस बात की? इस कायर इंद्र को हमारी सभा से लात मारकर भगाओ, लात मारकर भगाओ। चला जा, चला जा। आइए महाराज, अब से यह इंद्रलोक और यह इंद्रासन हमारा हुआ। आइए पधारिए महाराज, सिंहासन की शोभा बढ़ाइए। बोलो राजाधिराज महाराज, दैत्यों के दैत्य महाराज देवविष्णु की जय हो। रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा उमिया। यहो विपत्ति ले उबरे बर सब देवता ब्रह्म लोक मा जाए गा। ब्रह्मा विष्णु जम्मो देवता हिमगिरि मा सकलाए गा। यहो विपत्ति ले उबरे बर सब देवता ब्रह्म लोक मा जाए गा। ब्रह्मा विष्णु जम्मो देवता हिमगिरि मा सकलाए गा। त्राहि मां प्रभु, त्राहि मां प्रभु, त्राहि मां। रक्षा करे भगवान, रक्षा करे। हे त्रिदेव, शुंभ निशुंभ के अत्याचार से सारी सृष्टि में हाहाकार मचा हुआ है स्वामी। रक्षा करे भगवान, रक्षा करे। उन्होंने हमारा राजपाट भी छीन लिया और हमें बेघर कर दिया। हे नाथ, हमारी रक्षा करे, रक्षा करे भगवान, रक्षा करे। हे देवताओं, आप सब धीरज रखो, क्योंकि यह समय धीरज रखने का ही है। हम देवताओं में से किसी का कोई बस नहीं कि हम उस दैत्यों को मार सकें, क्योंकि वह साक्षात ब्रह्मा वरदानी है। इसलिए चलो, माँ कौशिकी के द्वार चलते हैं, उसे मनाने का प्रयास करते हैं, प्रकट करते हैं। चलो देवताओं, चलो। जैसी आपकी आज्ञा प्रभु, जैसी आपकी आज्ञा। यहू विपत्ति ले उबरे बर सब देवता ब्रह्म लोक मा जाई। हिमगिरि मा सकलाए गा। हिमगिरि मा सकलाए गा संतो, हिमगिरि मा सकलाए गा। ब्रह्मा विष्णु शंभो देवता, हिमगिरि मा सकलाए गा। ए देवता मन गोहराए वो दाई। देवता मन गोहराए वो दाई। ए संकट ले उबार ले दाई। संकट ले उबार ले दाई। देवता मन गोहराए वो दाई, संकट ले उबार ले दाई। देवी हर आए। हे महामाया, हे देवी कौशिकी, हे देवी दुर्गा, रक्षा करो माँ, प्रकट हो, प्रकट हो माते, दर्शन दो। आ जा माँ। तैनू अखियां उड़ीकदियां, अखियां उड़ीकदियां, दिल बाजां मारदा। अखियां उड़ीकदियां, दिल बाजां मारदा। शेर पे सवार होके आजा शेरा वाली। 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 सोए हुए भाग जगा जा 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 शेरा वाली। शेर पे सवार होके आजा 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 शेरा वाली। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेरा वाली ए माँ, जोता वाली ए। शेर पे सवार होके आजा शेरा वाली। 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 हे आदिशक्ति, हे भयहरणी माँ, शुंभ निशुंभ के अत्याचार से हम सभी देवतागण दुखी हैं माँ। यदि उन दोनों भाइयों का अंत नहीं किया गया, यदि उन दोनों भाइयों का संहार नहीं किया गया, तो समस्त सृष्टि में हाहाकार मच जाएगा माँ। पृथ्वी लोक मानव विहीन हो जाएगी माते। रक्षा करो माँ, रक्षा करो, रक्षा करो। हे देवताओं, आप सभी धीरज धरो। सृष्टि के कल्याण के लिए, धर्म की स्थापना के लिए मैं उन दोनों दैत्यों का अंत अवश्य करूंगी, अवश्य करूंगी। बोलिए कौशिकी मैया की जय। बोलिए दुर्गा मैया की जय। यहो देवता मन के दुख ला सुन के देवी दरस दिखाए गा। सब देवन ला धीर बंधाए, दैत्य नगर मा आए गा। यहो देवता मन के दुख ला सुन के देवी दरस दिखाए गा। सब देवन ला धीर बंधाए, दैत्य नगर मा आए गा। मोहनी तन ला सजाए वो दाई। मोहनी तन ला सजाए वो दाई। ऐसे रूप बनाए वो दाई। मोहनी तन ला सजाए वो दाई। ऐसे रूप बनाए वो दाई। रूप बनाए। ओहो। नारी अति सुंदर, अति सुंदर नारी का आगमन हमारे राज्य में। वाह, वाह, वाह। हाँ भाई, देखो, यह दिव्य स्त्री तो अत्यंत ही सुंदर है, अत्यंत ही सुंदर। इसे देखकर तो मुझे नृत्य करने का मन कर रहा है। कैसे? ये तिनका तिनका, तिनका तिनका, तिनका तिनका, दिना दिन तिनका, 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 तिनका तिनका, तिनका तिनका, तिनका तिनका, तिनका तिनका, तिनका। हाँ भाई, हाँ भाई बहन, यदि सुंदर स्त्री हमारे महाराज शुंभ निशुंभ की पटरानी बन जाए, तो उनके मुकुट में एक और हीरा जड़ जाएगा, हमारे राज्य की शोभा और भी बढ़ जाएगी। हाँ, तो चलो, देरी किस बात की है? यह शुभ समाचार हमारे महाराज शुंभ निशुंभ को सुनाते हैं। और वो कैसे सुनाएंगे? वो ऐसे। महाराजा के द्वार में जाके हमला खबर सुनाना। देवलोक ले सुंदरी आहे, कहिके हवे बताना। जाना जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। जाना जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। जाना जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। हाँ, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। जाना हे ना, महाराजा के द्वार हमला जाना हे ना। यहू होही बिरामा दानव चटई, अइसे मन भजाएगा। शुंभ निशुंभ के तीर मा जाके, देवी के हाल सुनाएगा। देवी के हाल सुनाएगा, देवी के हाल सुनाएगा। शुंभ निशुंभ के तीर मा जाके, देवी के हाल सुनाएगा। यहू होही बिरामा दानव चटई, अइसे मन भजाएगा। शुंभ के तीर मा जाके, देवी के हाल सुनाएगा। शुंभ निशुंभ की जय हो। हे महाराज, हमारे इस दैत्य नगर में एक अत्यंत ही मनमोहिनी ने अपना सुंदर पहरा दिया है। वह अष्टभुजा धारिणी सिंह की सवारनी है। यदि वह सुंदरी आपकी पटरानी बन जाए महाराज, तो आपके हीरे पर, आपके मुकुट पर एक और हीरा जड़ जाएगा। हाँ महाराज, हाँ। वाह, अति सुंदर, बहुत अच्छी खबर लेकर आए हो सुंदर, बहुत अच्छी। हाँ। यह ओकर गोठ ला सुन के शुंभ ह सुंदरी बला वो पठोएगा। देवी के तीर मा जाके सुंदरी शुंभ के गोठ ला सुनाएगा। यह ओकर गोठ ला सुन के शुंभ ह सुग्रीव ला वो पठोएगा। देवी के तीर मा जाके सुग्रीव शुंभ के गोठ ला सुनाएगा। अरे ओ सुग्रीव! जो आज्ञा सरकार। अरे कहाँ छुपे हो सुग्रीव? अरे जल्दी आओ, अरे जल्दी आ, तुम्हारे सरकार शुंभ निशुंभ ने तुम्हें याद किया है। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। ऐ सुग्रीव, तुम जाओ और नगर की ओर प्रस्थान करो और उस आई हुई स्त्री का, उस सुंदरी को हमारा ये संदेश सुनाओ कि हम उससे विवाह करके उसे अपनी पटरानी बनाना चाहते हैं। हाँ, जाओ, तुरंत जाओ, शीघ्रता करो। हाँ, जो आज्ञा सरकार, ऐसा ही होगा, ऐसा ही होगा। हे दानव मन में भजाए मोराई। बिहाव करे कहाए मोराई। हे दानव मन में भजाए मोराई। बिहाव करे कहाए मोराई। दानव हा कहाए। मैं दानव सम्राट शुंभ निशुंभ का दूत सुग्रीव। चम, चमाचम, चम। चम, चमाचम, चम। खड़काऊं क्या? हाँ, दानव सम्राट शुंभ निशुंभ की आज्ञा अनुसार मुझे उस सुंदरी तक संदेश पहुंचाना है, परंतु नगर में हम अकेले प्रवेश नहीं करेंगे। हम अपने तीनों शिष्यों के साथ जाएंगे। हाँ, क्योंकि कहते हैं ना, एक से भले दो। हाँ, चम, चमाचम, चम। चम, चमाचम, चम। खड़काऊं क्या? हाँ, अभी, अभी इसी वक्त हम उसे अपनी मंत्र विद्या से प्रकट करते हैं। हाँ, प्रकट करते हैं। ओम डमक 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 डमक। छिन छपाक डमक डमक। अरे, ये क्या हुआ? मेरा मंत्र कभी विफल नहीं हो सकता। कहाँ हो? अरे कहाँ हो? अरे कहाँ छुपे हो मूर्खो? जल्दी आओ, जल्दी आओ। कुलुल, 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 कुलुल। चम, चबा, चम, चम। चम, चबा, चम, चम। खड़काऊं क्या? अरे पाँव परत हँव महाराज। खुश रहो बेटा हो, खुश रहो। बता सुग्रीव महाराज, हम चेला संगुरिया मन ला काबर फरियाद करे हो महाराज? हाँ, बताओ सरकार, बताओ। हाँ बेटा हो, सुनो, मुझे दानव सम्राट शुंभ निशुंभ के द्वारा एक महत्वपूर्ण कार्य सौंपा गया है, जिसे शीघ्रता करते हुए ढूंढ करके आना है बेटा हो। और वह कार्य तुम चेले चंगोरियों के बिना अधूरा है, इसलिए मैंने तुम्हें फरियाद किया है। चलो, नगर की ओर प्रस्थान करते हैं। हाँ, जैसे आपकी आज्ञा सरकार। चम चमाचम चम, चम चमाचम चम। खड़काऊं क्या? साय, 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 साय। तो चलो, नगर की ओर प्रस्थान करते हैं, परंतु स्मरण रहे, इधर उधर ताका झांकी नहीं करना है, ठीक है? याद तो रहेगा ना? हव मालिक। तो चलो ठीक है, नगर की ओर प्रस्थान करते हैं और नाचते गाते हुए जाएंगे। वो कहते हैं ना, हंसते हंसते कट जाए रस्ते। चम चमाचम चम, चम चमाचम चम। खड़काऊं क्या? चलो। कुलुल, कुलुल। चम चमाचम चम, चम चमाचम चम। खड़काऊं क्या? सरकार। का होगे रे? चिकमिकाथे। अरे का हरे? ओती देख सरकार, महादेव। बघवा के आँखी। साय, साय। वाह। साय, साय। चम चमाचम चम। इसे मत देखो अभी, इसे देखने का कोई अर्थ नहीं है। ठीक है, जो काम करने के लिए आए हैं उसे करके शीघ्रता से महाराज के पास हमें संदेश पहुंचाना है। ठीक है, तुम लोगों को डरने की जरूरत नहीं है। ठीक है मूर्खों, पीछे खड़े हो जाओ। अरे पीछे खड़े हो जाओ, लाइन से खड़े रहो। ठीक है, मूर्ति की तरह खड़े रहना। अरे लाइन समझ में नहीं आता क्या तुझे, हैं? लाइन समझ में नहीं आता क्या? लाइन से खड़े रहो, बोला ना। हाँ, सुग्रीव महाराज बहुत खतरनाक आदमी है, खतरनाक दानव है, समझे ना? सीधे मूर्ति की तरह चुपचाप खड़े रहो, ना आगे से ऊ, ना पाछे से पू। हाँ, सीधे खड़े रहो, बता दिया। चम चमाचम चम, चम चमाचम चम। खड़काऊं क्या? अद्भुत, अलौकिक, काल्पनिक। ऐ सुंदर, आपको सेवक सुग्रीव का प्रणाम स्वीकार हो। मैं दैत्य सम्राट शुंभ निशुंभ का दूत आपके लिए एक शुभ संदेश लेकर आया हूँ। हाँ, हमारे महाराज दैत्य सम्राट शुंभ निशुंभ आपके लिए विवाह का प्रस्ताव भेजा है। वो आपसे विवाह करके आपको अपनी पटरानी बनाना चाहते हैं। हाँ, तैं ह रानी बनबे वो, अउ हमर सरकार ह राजा बनही। तैं ह रानी बनबे, ओ ह राजा बनही। तैं ह रानी बनबे, ओ ह राजा बनही। तैं ह रानी, रानी, रानी बनबे। अउ हमर सरकार ह राजा बनही। हे दुष्ट, जाओ और अपने स्वामी को मेरा वचन सुनाना। ए मनमोहिनी, आपके श्रीमुख से युद्ध की बातें कतई शोभा नहीं देती है। आप हमारे महाराज का विवाह प्रस्ताव स्वीकार कर लीजिए, इसी में आपका कल्याण है देवी। हाँ, आप ऐसे न करो आनाकानी। हाँ, आप ऐसे न करो आनाकानी और बन जाओ हमारे महाराज शुंभ निशुंभ की पटरानी। हाँ, तैं ह रानी बनबे वो, अउ हमर महाराज ह राजा बनही। तैं ह रानी बनबे, ओ ह राजा बनही, तैं ह रानी बनबे, ओ ह राजा बनही, तैं ह रानी, रानी बनबे। हे दूत सुग्रीव, जाओ और अपने स्वामी से ये कहना कि मैं उसी की पटरानी बनूंगी जो मुझे युद्ध में परास्त कर दे। अच्छा, ऐ सुंदरी, तो क्या यह निर्णय आपका अंतिम है? बताइए, क्योंकि मैं महाराज शुंभ निशुंभ का दूत हूँ, उन्हें जाकर आपकी खबर को सुनाऊंगा। हाँ, तो ठीक है, कोई बात नहीं, चलो चलता हूँ। दूत सुग्रीव का प्रणाम पुनः स्वीकार हो। चलो रे पंडर सेना, चलो महाराज को देवी का प्रण सुनाते हैं। चलो, चलो। चम, चमाचम, चम। चम, चमाचम, चम। यहू दूत के गोठ ला सुन के देवी अपन शरत ला सुनाई गा। मोर पति ओही बनही जे रण म मोला हराए गा। यहू दूत के गोठ ला सुन के देवी अपन शरत ला सुनाई गा। मोर पति ओही बनही जे रण म मोला हराए गा। यहू शुंभ असुर ला जाके सुग्रीव देवी के प्रण सुनाए गा। हथिया के तब शुंभ निशुंभ धूम्रलोचन ला कहाए गा। शुंभ निशुंभ हर बोले वो गाई। धूम्रलोचन हर आए गाई। शुंभ निशुंभ हर बोले वो गाई। धूम्रलोचन हर आए वो गाई। बदले मचाए। चम, चमाचम, चम। असुर सम्राट महाराज शुंभ निशुंभ की जय हो। क्या संदेश लेकर आया है? क्या संदेश लेकर आया है सुग्रीव? कोई शुभ समाचार तो लेकर आया है ना? कोई शुभ समाचार लेकर तो आया है ना? काला बतावंव सरकार, काला बतावंव। वो संदेश ला मैं नइ बतावंव। ये दे, ये मोर साथ में गे रिहिसे। ये डीडी खबरी हे। ये बताही, ये बताही, ये खबरी। बता रे, बता। पाँव परत हंव महाराज, पाँव परत हंव। हाँ। आज के मुख्य समाचार। दैत्य नगर में आई हुई सुंदर स्त्री का ये फरमान आया है कि जो उसे युद्ध में परास्त कर देगी, जो योद्धा उसे परास्त कर देगी, वह सुंदरी उसी से विवाह करेगी। आज के मुख्य समाचार समाप्त हुए महाराज, समाप्त हुए। ठिनठिनी बजा के। हाँ। अरे सुग्रीव, यह मैं क्या सुन रहा हूँ? अरे यह क्या खबर लाए हो तुम? हाँ? सही सुने हो महाराज। अरे सही सुने हो महाराज, आपके संदेश ला वो सुंदरी ला सुनाएंव सरकार, परंतु वो सुंदरी बहुत जिद्दी हे। जे मोला युद्ध में परास्त कर दिही, ओकरे पटरानी बनहूं कहिथे सरकार। अच्छा, तो तुझे क्या लगा था, तुझे क्या लगा था सुग्रीव? ऐसी मनहूस खबर सुनकर तुम्हारे सरकार खुश होंगे, शाबाशी देंगे? हाँ, हाँ। मैं सही कहाथंव सरकार, हमला झन मार सरकार, मैं सही कहाथंव। वो सुंदरी के यही कहना हे। हाँ, सही कहाथंव सरकार, हमला झन मार सरकार, हमला झन मार। हम तोर नमक खाए हन मालिक। अच्छा, तो तुमने हमारा नमक खाया है ना? नमक हलाल तो नहीं कर रहा है ना मेरे साथ? हाँ, तो ले अब कोड़ा खा। चम, चमा, चम, चम। चम, चमा, चम, चम। मरहम लगाऊं क्या? मैं सही कहाथंव महाराज, वो सुंदरी नो हे, परम सुंदरी आय, परम सुंदरी सरकार, जेकर सुंदरता के बखान नहीं किए जा सके। हाँ, कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल, देख के वो सुंदरी ला हो गे हमर बुरा। कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल, कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल, कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल, कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल। नैना हे मतौना, हिम्मत वाली चाल। नैना हे मतौना, हिम्मत वाली चाल। कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल। कारी कारी आँखी अउ घुंघराले बाल। नैना हे मतौना, हिम्मत वाली चाल। नैना हे मतौना, हिम्मत वाली चाल। अरे मूर्खो, बंद करो ये नाच गान, बंद करो। क्या लगा रखा है? मदिरा पी कर आए हो? हाँ? मदिरा पी कर आए हो? जो बहकी बहकी बातें करता है। हाँ? सही कहाथंव महाराज। यदि आप ला मोर पर विश्वास नहीं हे ना, ये मोर चेला चंगोरिया मोर साथ में गे रिहिस महाराज, ये मन ला पूछ ले। हाँ, हाँ महाराज, सही कहाथे, ठिनठिनी बजा के, सही कहाथे महाराज। हाँ। अच्छा, तो ये बात है, यदि वह सुंदरी इतनी ही सुंदर है ना, इतनी ही सुंदर है और हमें युद्ध का आह्वान देती है, तो ठीक है, हम उसे छल से नहीं, बल से जीतेंगे, बल से अपनी पटरानी बनाएंगे। हाँ। चम, चमा, चम, चम, चमचमाथे। चम, चमा, चम, चम, चमचमाथे। लागे हे रे, लागे हे। मलहम लगाऊं क्या? अरे, अपनी तकलीलें बंद करो, समझे? अरे ओ धूमलोचन! आज्ञा कीजिए सरकार। तुम हमारा समय न व्यतीत करते हुए जल्द से जल्द नगर की ओर अपनी सेना लेकर प्रस्थान करो। मैं तुम्हें हमारी सेना का सेनापति घोषित करता हूँ और शीघ्रता करो, जल्द से जल्द नगर में प्रवेश करो और उस सुंदरी को साम दाम दंड भेद जैसे भी हो हमारे दरबार में तुरंत उपस्थित करो, तुरंत उपस्थित करो। हाँ, जो आज्ञा सरकार, ऐसा ही होगा। हाँ, जाते जाते महाराज का आशीर्वाद लेते जाना। हाँ, आशीर्वाद लेते जाना। जो आज्ञा सरकार, सरकार की जय हो। अरे वहाँ कहाँ खड़ा है, इधर आ, सामने में खड़ा हो। सरकार की जय हो। यहाँ नहीं, यहाँ पर खड़ा हो, यहाँ पर पास आ और नजदीक आ। सरकार की जय हो, सरकार की जय हो। हाँ, मैं सेनापति धूमलोचन, मैं सेनापति धूमलोचन युद्ध के लिए हमेशा तत्पर, हमेशा अग्रणी। अरे कहाँ है मेरी सेनाओं? यहाँ खोंडे हैं महाराज, यहाँ खोंडा है महाराज हमन ला। अरे कहाँ हो? जल्दी आवो रे। हाँ। सरकार, ए सरकार, ये देख ले, यहाँ हमन के पेपर छपा है, हमन फोटो में आके देख नहीं दे दे। ये देख, अरे क्या खुसुर फुसुर हो रही है वहाँ? ए, तुम्हारे महाराज ने तुम्हें आज्ञा दिया है, तुम क्या कर रहे हो तुम? पाँव परत हों महाराज। खुशी रहा बेटा, खुशी रहा। हाँ, चम चमाचम चम, चम चमाचम चम। हाँ, चलो नगर की ओर प्रस्थान करते हैं बिना समय गंवाए। जल्द से जल्द उस सुंदरी को युद्ध करके युद्ध में परास्त करना है और हमारे महाराज के दरबार में उपस्थित करना है। चलो सुग्रीव, अपने पंडर सेनाओं को पकड़ो और नगर की ओर प्रस्थान करते हैं। यत्र तत्र जहां भी पड़े हो, यत्र तत्र जहां भी पड़े हो, अपनी हथियार उठाओ, उसे अपना शस्त्र बनाओ। चलो, परंतु स्मरण रहे, नगर में ताका झांकी नहीं करना है, ठीक है? हाँ, चलो, जैसे आपकी आज्ञा महाराज, चलो। कुलुल, कुलुल। सीटी, सीटी। कुलुल, कुलुल। सीटी, सीटी। चम चमाचम चम। चम चमाचम चम। खड़काऊं क्या? ए, हाँ, चलो, युद्ध के लिए तैयार हो जाओ रे। हाँ। रहा ले ले सरकार, रहा ले ले। हाँ, रहा ले ले, रहा ले ले, रहा ले ले। एक बार वो सुंदरी ला मना के हमन देख लेथन सरकार, का पता मान जाए तो मान जाए। हाँ। ठीक है, जाओ, प्रयास कर लो एक बार, कोई बात नहीं, हमारा काम और आसान हो जाएगा। ठीक है सरकार। ए सुंदरी, सरकार। ये देख, चिकमिकाथे। अब साक्षात कृष्ण कहाथे रे, देवी के लुगरा। ए सुंदरी, ए सुंदरी, तैं हमर सरकार के बात ला मान जा वो, अउ हमर महाराज के पटरानी बन जा। ए भगवान, ए, मैं तोर से बात करे बर, ए, पाछू हट, पीछे हट, तोला पाछू हट केहेंव ना। ये काबर आगू माता डाला वो डर लगथे। पाछू हट बोलेंव ना। पाछू हट। मारे तो बता दे, दाई, दाई, बचा, बचा, मोला बचाओ रे, कोनो बचाओ रे। ए दाई, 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 दाई, दाई। हाय, हाय, ए दाई, हाय, हाय, हाय। जान बाचिस रे। हाय, मैं तो मरिच गे रहेंव, माँ कसम भाई। हाय, बाचेंव रे। सरकार, ये सुंदरी छोड़ पहिली, अब ये बघवा ल पहिली ठिकाना लगा। ये जब तक बघवा सामने में रही ना, हमर काम बनने वाला नहीं हे। ठिकाना लगा, ठिकाना लगा, ठिकाना लगा। हाँ। ए, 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 बघवा। रहा ले सरकार। मोला बघवा मारे के मंतर आथे। अच्छा। ठीक हे, ये बघवा ला भी मनात हंव मैं, हाँ। मोला आथे मंतर, ए बघवा। ते झन हो बेटा अघवा, तोर असन कतको बघवा ला मैं ठिकाना लगाए हंव। अरे एक मंतर में, हाँ, एक मंतर में, हाँ, कइयो बघवा ला ठीक करे हंव बेटा। अब देख, अब देख, सुग्रीव कमाल। हाँ। हाँ। कारी छेरी, खोरी छेरी, लानेंव बघवा खाय। अरे कारी छेरी, खोरी छेरी, लानेंव बघवा खाय। वो बघवा ला फंसाय बर खैरा बोकरा लाय। अरे वो बोकरा के तीन ठन आँखी, वहू बोकरा के तीन ठन आँखी, जेमे नइ बइठिस खसर्रा माछी। ओम फट स्वाहा। बिहनिया किन के उतरहा चाह, चाह म बइठिस तीन ठन माछी। ओमे बढ़ गे बघवा के आँखी। हाँ, मान गे रे, बघवा मान गे, मान गे, देख, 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 मान गे ना? अउ मैं कहे रहेंव ना, मान जही कहिके, मान गे रे, मान गे, मान गे रे, मान गे, बघवा मान गे, मान गे, मान गे, बघवा मान गे, मान गे रे, मान गे, बघवा मान गे। चम, चमाचम, चम, चम, चमाचम, चम। खड़का दिया। बघवा के दिमाग ठिकाना लग गे। सरकार, हाँ, एक बार पूछ लो देवी ला, युद्ध के लिए हम तैयार हन। हाँ, ए देवी, हाँ, आप ऐसे न करो आनाकानी और बन जाओ हमारे महाराज की पटरानी। हे दूत, जाओ और अपने स्वामी को मेरा वचन सुनाना। अच्छा, आप यही जिद पर अड़ी हुई है तो कोई बात नहीं। हाँ, अरे सैनिकों, जो आज्ञा सरकार, युद्ध के लिए तैयार हो जाओ। हाँ, लाए हो ना अस्त्र शस्त्र, उसे अपना हथियार बनाओ, जल्द से जल्द युद्ध के लिए तैयार हो जाओ। रहा ले ले मालिक, रहा ले ले। मोर तलवार केने कर गंवा गे हे, मालिक दिखत नहीं हे। यहाँ दे, यहाँ दे। अरे, वहां पर हे, वहां, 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 वहां। हे दाई, भुला गे रहेंव। आओ। दे, हाँ, ये इहिच ला खोजत रहेंव महाराज। ये मोर चंद्र खड़ग, चंद्र खड़ग। हाँ, एकर बिना मैं एक पल नहीं रह सकों, एक पल नहीं रह सकों। तो ठीक है, तो युद्ध के लिए तैयार है ना? नहीं महाराज, रहा ले ले, बांचे हे अभी। तलवार के धार बोतरा गे हे मालिक। एला धार करबो तभे तो सरकार, धार करे ला पड़ही। चकाचक, चकाचक। हाँ, चकाचक दिखना चाहिए। हाँ, ठीक है। यत्र तत्र पत्थर देखकर उसे धार तेज कर लो। हाँ। जो आज्ञा सरकार। कहाँ है बड़ा सा पत्थर? अरे कहाँ है बड़ा सा पत्थर? यत्र तत्र तो दिख नहीं रहा। अरे कहाँ है बड़ा सा पत्थर? हाँ, वो रहा, वो रहा, ये रहा बड़ा सा पत्थर। अरे उस पत्थर को उठाकर यहाँ पर लाओ, उठाओ, उठाकर लाओ। हाँ, ये महाराज, ये पत्थर। हाँ, हाँ, अरे दो दो पत्थर है, दो दो पत्थर है यहाँ पर। हाँ, अरे ये दोनों पत्थर को पकड़ो। ए, उस पत्थर को भी यहाँ पर लेकर आओ। ये वाला पत्थर ज्यादा प्रिय लग रहा है मुझे। अरे पकड़ के लाओ उसे, पकड़ के लाओ। हाँ, हाँ, ये बड़ जिद्दी है महाराज, ये वाला पत्थर। हाँ, ठीक से पकड़े रहो। हाँ, ठीक से पकड़े रहना। मैं अपने तलवार की धार को अभी तेज करता हूँ। हाँ, ठीक से पकड़ना। ये, अरे ये क्या कर रहे हो, हैं? ठीक से पकड़ना नहीं आता तुम लोगों को, हैं? एक छोटा सा पत्थर भी संभाला नहीं जाता मूर्खों। ठीक से पकड़ो, ठीक से पकड़ना। हाँ, ये, हाँ, ये, अरे फिर से हिल रहा है मूर्ख, कैसे पकड़ रहे हो? ए ठिनठिनी, ठिनठिनी, जो आज्ञा सरकार। अरे ठिनठिनी बजा, किसे बना? ठिनठिनी बजा, ठिनठिनी बजा बोला ना। हाँ, अब ठीक है, अब सही रहेगा। हाँ, ये ठीक, ये, हाँ, इस तरफ हो गया। अब इसे इस वाले पत्थर से, हाँ, ये, हाँ, ये देखो, हो गया ना चकाचक। ये रहा मेरा चंद्र खड़ग। हाँ, ये रहा मेरा चंद्र खड़ग। इससे मैंने देवताओं को, इससे मैंने देवताओं को मात्र तीन बार, तीन बार थर थर कपाया था। चम चमाचम चम, चम चमाचम चम। सरकार। हाँ, हम युद्ध बर तैयार हैं। हाँ, ठीक है। हम सर झुका सकते हैं लेकिन सर कटा सकते नहीं। कोई बात नहीं, वो तो युद्ध में पता ही चल जाएगा। चलो, देखो, मेरे आक्रमण कहने पर एक साथ वार करना। चलो, चलो, आक्रमण! ये, चमाचम चम, चम चमाचम चम। हाँ। हे रंग झांझर मच गे रन मा गा। दुर्गा हूँ मैं। महाबली चंडमुंड, आज्ञा कीजिए सरकार। देखो चंडमुंड, उस स्त्री ने हमारे बड़े बड़े योद्धाओं को मार गिराया है। मैं तुम्हें अपनी सेना का सेनाध्यक्ष घोषित करता हूँ। तुम जाओ, अपनी सेना लेकर और रणभूमि में ऐसा पराक्रम दिखाना, ऐसा पराक्रम दिखाना कि हमारा कार्य जल्द से जल्द पूरा हो जाए। जाओ, जाओ। जो आज्ञा सरकार, ऐसा ही होगा। ऐ सुंदरी, यदि आप हमारे महाराज की पटरानी नहीं बनना चाहती हैं, तो कोई बात नहीं। हम महाबली चंडमुंड हैं, चंडमुंड। हाँ, तुमने हमारे निर्बल योद्धाओं को मारा है, निर्बल योद्धाओं का वध किया है देवी। परंतु हम महाबली चंडमुंड हैं। आप हमारे महाराज का विवाह प्रस्ताव स्वीकार नहीं करना चाहती है ना, तो कोई बात नहीं, आप हमारी पटरानी बन जाइए। हम आपको अपनी आंखों सराखों पर बैठा के रखेंगे। हाँ। ऐ चंडमुंड, यदि आप मुझे युद्ध में पराजित कर देंगे, तो मैं तुम्हारा स्वामित्व स्वीकार कर लूंगी। अच्छा, तो ये बात है देवी, तो देखो, देखो हमारा पराक्रम। तैयार हो जाओ, युद्ध के लिए तैयार हो जाओ। यहो ओही बीरा मा कौशिकी काली रूप धरि आई। के घेंच कटाए। ए रंग झांझर मच गे रन मा गा, दुर्गा ओम। हे भ्राताश्री, उस सुंदर स्त्री ने हमारे बड़े बड़े योद्धाओं को रणभूमि में मार गिराया है। अब हमारे सेनाओं में कोई वीर बचा नहीं है भ्राताश्री। तो चलो, अब हमें, हम दोनों भाइयों को स्वयं रणभूमि पर युद्ध के लिए उतरना होगा। चलो भाई, या तो हम विजय पताका लहराएंगे, या तो हमारा वध हो जाएगा। हाँ, चलो भ्राताश्री, चलो। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्। धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो काली मैया की जय।